मन्ने तेरे तै न्यू कही थी ना, ये सारी चादर धो दिए अर बेड में तै नई काढ लिए, इसा नै बिछाण लाग रही है। आए, धो तो द्यूं, फिर मौसम कानी तो देख ले, बादळ हो रे सै, सूखे भी ना गे। बस। बेटा, तड़के क्यों ना बताई तेरे पेट में दर्द सै? मन्ने मम्मी तै बताई थी, मम्मी ने ट्यूशन की छुट्टी कोनी करन दी। बता, न्यू तो देख ले, कम तै कम बाळक की तबीयत ठीक कोन्या है। बेटा, कर लिया कर छुट्टी एकाधी बै, कुछ ना होता। बाबू, इब तो गया था ट्यूशन पर। अरे बेटी, जब इसने तेरे ते बता दी थी मेरे पेट में दर्द सै, अर तन्ने क्यां तै भेजा है ट्यूशन पे? बाबू, इसने रोज के बहाने चाहिए, अर जै इसके इतनी तकलीफ थी, तो फिर कुरकुरे क्यां तै दुआए इसते? ए बेटी, कुछ ना होता, के 5 रुपया के पैकेट में, इसमें सारी की सारी फूक हो है, चार फांक हो है, बाळक का जी रह जा है, कुछ ना होता, बाळक का जी रह जाएगा। अर तू आज इसने बैरिस्टर बना के मानेगी? कोई बात नहीं बेटा, एक आधी छुट्टी भी कर लिया कर। थम सारे मिलके इसने बिगाड़ के मानोगे। बाळक ए तो सै, कित ना बिगड़ता। बाळक बाळक कह के इसने सिर पर बिठा लियो, आगे मन्ने इसे दगायो। खड़ा हो तू। ए बेटी। आइंदा है ना, मन्ने बूझे बिना छुट्टी ना कर लिए, बता दी है। ले बेटा। ए, धमकाइए मन्ने। कोन खाणे। आए बहू, ये तो बहुत कसूती। ए बेटी, कोई बात ना, ठीक सै, तू संभाल लिया कर। वा देख इसने, तू जा भीतर, कदे वा इसने पीट पाट दे, मारिए ना छोरे के। ठीक सै बाबू। बता, बहुत कसूती। वो भी जा बाळक की तबीयत खराब, पर या मन्ने के मना जाणती, छोरे गेल्या बेरा ना के करेगी, पीटेगी इसने ते। आया क्यों तू स्कूल तै, न्यू बता। मम्मी, मत मार। किसने कही थी तेरे ते? हाँ? मम्मी, मत मारो। रुक तू, न्यू ना सुधरे तू, न्यू सुधरण का ना है तू। प्रिया। के है? गेट खोल, मारे मत ना। चुपचाप बाहर चली जा, मेरे तो बताने की जरूरत नहीं है, मन्ने अपने बाळकां की परवरिश करनी आवे है। मत मारो मम्मी। ए, सुण तो सही। मैं न्यू कह रही हूँ, चुपचाप चली जाओ रात है, इस समय शामत है तेरी। ए, कोई बात ना, बाळक सै, मैं समझा दूंगी, कोनी होगा। प्रिया। तू चली जाओ रात है। या तो कोनी। सुणे सै के? हाँ। देख वा छोरा ने पीटण लाग री प्रिया, एक बार चाल ने समझा दे उसने। के बात होगी, क्यां तै पीटण लाग री है? किमे बात ना होई, छोरा के पेट में दर्द था, बाबू तै बता दी अर बाबू ट्यूशन पे तै ले आया, बस न्यू ही छो में आ री सै। तो एक बात बता, इसमें गलती बाबू की है? दवाई दुआ के अर उल्टा भी तो छोड़ के आ सकै था ट्यूशन पे। ठीक सै, बाबू ने तो गलती कर दी, इब वा गलती करण लाग री, वो बाळक का के कसूर सै? ठीक सै, तू घणी बीच में मत पड़े। तन्ने बेरा सै ना, तेरे तै कितनी चिड़ै है वा। वो छोरा घणे और मारेगी इस बात तै वा। तू भी कोन जावे है ना? के जावे? सारी बातां ने जाणे है तू, जिसा वा अपनी माने है। ठीक सै, वो बाळक पिसे जागा बस। तू भी उरे बैठा रह, अर बाबू बाहर लिकड़ गया, अर वा उन्ने छेतण लाग री सै। मैं तो किवाड़ पीट पीट के छिक ली, मेरी तो एक भी ना सुणती। जितना बोलेगी ना, उतना ही नुकसान सै। वो छोरे ने किते तोड़ के धर देगी। अपने चुपचाप लिकड़ आ और दो चार मार के रह लेगी बाळक के। ठीक सै। के कर ले भाई इनका, ता गुस्सा घर का काढे बाळकां पे। खा ली बाबू रोटी? खा ली भाई। वाह भाई राज, या तेरी खेल एकेडमी रहगी, हैं? ई घर में के खेल होण लाग रहे हैं, कदे मैं भी देख लिया करे। के बात होगी बाबू? के बात होगी के? कोडो भाई छोरे के मार दे है, इब उन्ने किमे समझाया कर भाई, बाळक सै यो, हैं? अर मैं बीच में हूँ, मेरी गेल्या जबान लफ्जी करण लाग जा है। अच्छा, ये कहानी कब तै शुरू होगी? भाई, तन्ने कदे घर में रहा हो तो तन्ने बेरा पट्टे ना। इब तू तो चल्या जा अपना उड़े डाक मारने। इब तू तो सब दिन उड़े कूदे जा बांदरां की तरियां, आड़े घर ने मेरी रेल बनी रहे है। बता, ई छोरे ने किमे कहूँ हूँ, वा सुणती ना, उसने किमे कहूँ हूँ, अर तो वा फिर छो में आ जा है। तो बाबू, न्यू बता, जब तो सुरेश खाट में बैठा है, ये घर का अर बाहर का सारा मन्ने देखणा पड़े है। बेटा। न्यू बता, करूँ तो मैं क्या करूँ? बेटा, वा तेरी बात ठीक सै, पर लेकिन थोड़ी जिम्मेदारी बेटा अपने घर के लिए भी थोड़ी ही निभा। इब एक बात बता, घर में अगर जै ये रोल और ये माहौल, ये फिल्म चाले जांगी, अर तेरे छोरे ने तम के बणा ल्योगे बेटा? यो छोरा भी इसा ए बण जा खड़पाड़ा कती, समझ गया? अपने आप तो उसने लखण सै भी कोन्या, ई छोरे ने वा कलेक्टर बणाया चाहवै है। बेटा, न्यू बाळक नहीं पढ़्या करते, ई छोरे का करियर खराब हो जाएगा, जै ये रोज के रोज ये रोले घर में देखेगा ते। सही कह बाबू, या बात तो। चलो, करूँ बात उस तै। तू के बात करेगा, मैं जाणू सूं। तू मेरे आगे तो न्यू कह के चल्या जागा, करूँ हूँ बात, ओड़े जाकर चुपचाप बैठ जागा। वा तन्ने इसा समझा देगी, तेरे मुंह में तो बोले ना पाटे। अरे भाई, किमे अपने घर ने संभाल ले, ठीक सै? क्यों बाबू, मुंह पे बेइज्जती करण लाग रहा है? बेटा, बेइज्जती ना करता, मन्ने दिखे है, इस छोरे का करियर बर्बाद होता। चलो, फिर भी मैं बात करूंगा एक बार। कोई बात ना बेटा, तू एक काम कर, जा पहला तो रोटी पाणी खा ले, ठीक सै, अर फिर बात करिए, अर बात कर कर बेटा घंटे भर पाछे मेरी गेल्या आइए, बैठक में बतलाऊंगा तेरी गेल्या थोड़ा। ठीक सै बाबू। प्रिया, प्रिया। हे भगवान, के है? क्यां नै रुक्के मारण लाग रहे हो? अड़ै नै आ। हाँ, आगी, बताओ। के चाहवै तू? के चाहूँ मतलब? रजत कै क्यों मारी तन्नै? ओहो, फिर के हो गया मार दी तो? कोई पाप कर दिया? गलती करेगा तो पिटेगा। गलती सै, उसके पेट में दर्द हो रहा था। किमे पेट में दर्द ना था, बहाना बनावै था। हम भी तो बनाया करते स्कूल में ना जाण के बहाने। बहाना? अर ओड़ बालक एक आधी बार हो भी जाया करै, ठीक सै? कोई बात ना, हो जाया करै तो। मन्नै है ना लाड प्यार दिखा के घणा बिगाड़ना कोनी वो, समझे? अरे तो फिर मारण की क्या जरूरत थी? ठीक सै, मेरे तै न्यू बताओ, जब पेट में दर्द था तो बाबू नै उसतै कुरकुरे क्यों दुआए? अरे तो बालक सै, कुरकुरे खा ले, बाद में आके खा लिया होगा। कोई बात ना, तो बालक ए था, मन्नै भी पीट दिया तो कोई बड्डी बात कोनी, कोई पाप कोन करया मन्नै। चल वा तो छोड़, तन्नै बाबू से बोलण की जरूरत थी? के मन्नै बाबू के सिर में लठ मार दिया? के बोलगी सी? अर रजत आगे मन्नै धमकावैगा तो बोलूं तो गी है, चुपचाप सुन ल्यूं? अरे तेरा बाप की उम्र का सै, बोल भी दिया करै, तो न्यू थोड़ी उसके स्यामी बोलेगी तू। थमनै सिर्फ मेरी मेरी गलती दिखै है, उनकी गलती ना दिखती। अरे कुछ तो लिहाज शर्म कर ले, तेरे तै बड़ा है, तेरी बाप की उम्र का है, हैं? ठीक सै, मन्नै तो लिहाज शर्म बेच खाई, बस। तन्नै एक कान नै लगाणी आवै है, और कुछ आवै भी ना तन्नै? मेरे सामने ना ज्यादा ऊंची आवाज में बात करण की जरूरत कोनी है, मैं आराम तै बोलण लाग रही हूँ ना। फेर न्यू कह देंगे, बाबू आगे तो बोलै ही बोलै है, मेरे भी स्यामी बोलण लाग गई। बोलण लाग रही है, और के बोलेगी तू? ठीक सै, आए हो, रोटी घाल दूं? अरे क्यों दिमाग का दही कर रही है तू, जा घाल दे रोटी। बाबू। हाँ भाई। किमे काम था। हाँ बोल भाई। बाबू, मन्नै अकेडमी में रुपये लगाणे थे। किमे रुपये की जरूरत थी। भाई, अकेडमी में रुपये लाणे हैं तो भाई, फिर उससे बोहड़िया तै बूझ, उसे के हाथ में है सारा किमे। उससे तो बूझी थी, बोली मन्नै तो 3 लाख रुपये मेरे भाई तै दे दिए। भाई, न्यू ही पैसा नै तम घर तै डगा डगा के यार, एक बात बता, उसके भाई तै दिए, उसनै न्यू कोना बेरा घर में भी पैसे की जरूरत पड़ सकै है। इब या पड़ गई तन्नै, इब कित तै ल्यावैगा तू? इब के करूं, मेरे तै तो बाद में बताई सै कि मन्नै मेरे भाई तै पैसे दे दिए। भाई, खड़े पां तै मैं भी कित तै ल्याऊं? हैं? तेरे ती मन्नै पहले आ बात जै सुझाई थी, अक बेटा थोड़ा घर कान्या झांक लिया कर, सब किमे नै तो तू उस बहू ती सौंप दे है, इब वा अपणे हिसाब तै चालै है, जो लाणा हो इस घर में वा ला ले है, जो डगाणा हो उसनै वो डगा दे है। हैं? बता, इसका भाई खुद काम नहीं करता के वो? के करूं बाबू, मैं तो दोनों बड़ तै फंस गया। अकेडमी में बालक बढ़ गए, इब मन्नै तो रुपये लगाणे पड़ेंगे। इब या न्यू घर में तै पैसा नै, सौदे सामान नै न्यू ठा ठा के सरकाए जागी। अरे तै तो म्हारे तो पायां तले की धरती खींच लेगी भाई। अरे पायां तले किमे जमीन राखै है कि नहीं राखै है तू? तो मैं करूँ तो के करूँ इब? उसनै रुपये दे पाछै मेरे तै बताई। भाई, तू फिर एक काम कर भाई, देख मेरे धोरै तो इतना सै कोन्या। देख तन्नै बेरा है, मैं तो भाई अनपढ़ आदमी हूँ, खेती क्यारी तै मेरे धोरै जो होया करै, उसतै भाई वो आधा परधा रुपया सारा भाई घर कुणबे में साग सब्जी मसाले में लाग जा है। उस दिन यार मेरे तो 15-20 हजार रुपये पड़े हैं भाई, वे के बेरा कोड़ इमरजेंसी में जरूरत पड़ जा भाई, छोरा दिखा कर लेणा पड़ जा, म्हारी गेल्या बूढ़ा, मेरी गेल्या किमे कोई बात बण जा, हैं? तो भाई 10-15 हजार रुपये पड़े हैं, कहता हो, अर तो मैं खाते में तै कढ़ा कर ल्या के मैं दे सकूँ हूँ। बाकी और बता कितने चाहिए तन्नै? बाबू, 2-3 लाख रुपये चाहिए थे। भाई, 2-3 लाख रुपया का मेरे धोरै जुगाड़ कोन्या बणै। बाबू, मन्नै तो आप तै आस थी। बेटा राज, एक बात बताऊं, आज तो तेरी बात मन्नै मान ली, ठीक सै, लेकिन इब जब मेरे धोरै सै नहीं तो मैं तन्नै कित तै ल्या के दे दूं? तू एक काम कर भाई, काम धाम करै है तू, बाहर भीतर हांडै है, आवै जावै है, लोगां गेल्या तेरी उठ बैठ बोलचाल सै। अरे कोई से की गेल्या यार हाथ उधारे ले ले, और ना तो ब्याज पै ठा ले। सारे यार दोस्त मतलब के हैं, कोई टेम पे काम ना आता। आपका व्यवहार तो बहुत पुराना है, उठ बैठ आपकी भी सै, आप लेके दे दो उधारे। बेटा, यो ढूंढ बणा राख्या। उस टाइम पे मन्नै लाला धोरै 5 लाख रुपये लिए थे, आज ती उसका ब्याज पाड़न लाग रहा हूँ, हैं? और मन्नै तो भाई आगे पाछे कितै वो ही दिख्या करता, इब उस धोरै जाके मांगू क्यूकर? पाछला तो उसका दे भी ना लिया है, अगला मेरे हाथ पे थूक के भी कोन्या। तो इब करूँ तो के करूँ मैं? अकेडमी बंद कर दूँ? भाई, अकेडमी बंद करण की मन्नै ना कही, पर लेकिन बेटा, जो किमे राह देखणा है ना, इब तन्नै देखणा है। ठीक सै, मैं के अपणे हाड बेच के ल्याऊं भाई, मैं कित तै ल्याऊं? मेरे कोए सरकारी नौकरी ना कि भाई मैं सरकारी नौकर था और मेरे धोरै पेंशन आंती हो, मैं पैसे जोड़ जंगोड़ रहा हूँ। भाई, ये है मेरे धोरै 10-15 हजार रुपये, जे इन तै काम चलता हो तो बेटा ले ले, अर नहीं तो देख बेटा, मैं तै के बताऊं। 10-15 हजार तै बाबू कोनी चालता काम। उसने आठ ठा दिए ऊपर ने, अर इन्ने आपने ठा दिए, अर मार आगी मेरी। फिर बेटा एक बात बता, मैंने तेरे तै पहले कही थी, थोड़ा अपने हाथ का काबू साचा राख्या कर काम ने, रुपया तू अपने धोरे राखे, ठीक सै, बागडोर तेरे घर की तेरे हाथ में होए ना, आज के दिन वे रुपये तन्ने पड़े ही पा जाए, तन्ने बहू तै संभलवा दिया, अगली ने तले तै कच दे ही सरका दिए। इब के बेरा ओ तेरा साला रुपये उल्टे देवेगा कि ना देवेगा, और मेरे तो जचती भी नहीं है कि वो रुपये बावड़िया होंगे। ना बाबू, नू मेरा कालजा ना ठावे, मेरे तो चिंता हो जाएगी। बेटा, चिंता करे तो के काम चाले? चिंता तो तन्ने इब भी हो रही है। चिंता करे तो काम ना चाले भाई। और जै तन्ने न्यू है अक वो अकेडमी तेरी ना चालती, और ना ही तेरे धोरे पैसे हैं, अर तो क्यां तै भाई इतना तू बोझ उठण लाग रहा है, सिर का बोझ पायां पाया करे भाई, ठीक सै। अर जै ना ही चालती दिखती ना, अर तो बंद कर दे ठा के, और भतेरे धंधे हैं, कोई और काम कर ले। ना बाबू, अकेडमी चालण का सही मौका बस है, बालक बढ़ण लाग गए, पर जब ना चाल्या करती, वो पार्टनर था, वो छोड़ के चल्या गया। ये सारा बोझ मेरे कंधा पे है। भाई, वो छोड़ के चल्या गया तो अगले ने भी तो न्यू लाग गया होगा कि इसमें कोई बचत ना है, इसमें हानि है, कोई टोटा नुकसान के मैं तो देखा होगा उसने, जब तो वो छोड़ के तेरे सिर पे टेक का टोकरा चल्या गया है। जब तन्ने लगा है कि इसमें नुकसान है, तू भी छोड़ छाड़ दे भाई इसने। अरे कितना बंद रही सै। नुकसान कोनी, बहुत मेहनत लगा रखी मैंने इसके पीछे, और बालक जुड़ रहे हैं, और मन्ने कमरे वगैरह सब कुछ बनाने पड़ेंगे। भाई, जो काम करना है, बनाना है, अपना देख ले भाई, ठीक सै। इब न्यू तो सै ना अक मैं तेरे आगे झूठी हाँ भरूं, भाई, मैं झूठी हाँ कोन्या, झूठी हाँ भरे अर खिंचा खिंचा फिरे। मन्ने तो साफ मना कर दी भाई, मेरे धोरे सै कोन्या, अर तेरे ना जचती हो, वो अलमारी में बैठक में पड़ी है मेरे बैंक की पासबुक, जाके कॉपी देख लिए, बैंक में जाके चेक करवा आइए, ठीक सै। तो उस लुगाई का के करूं? लॉकर में धर रखी थी रुपये, और सरका के फिर बोली, मन्ने तो मेरे भाई ते दे दिए। बता, मेरे तो बूझी भी कोनी। बेटा, देख, वा है तेरी घरबारण, तू उसने जाणे, तेरा जाणे काम, ठीक सै। मैं थारे बीच में कति कोन्या बोलूं, मन्ने तो देख ये दोनों कान पकड़ राखे हैं, ठीक सै। तन्ने समझाऊंगा, तन्ने माननी नहीं, अगली ने समझाऊंगा, वो मन्ने कि मैं जानती नहीं। घर में रोला करण तै अच्छा है भाई, एक चुप अर सौ सुख, मैं किसे तै बात ना करूं। मन्ने अपने काम तै मतलब सै भाई, मेरे हिसाब का कोई काम हो जो मेरे पे होगा, वो मैं कर दिया करूंगा, और नहीं तो नाट दिया करूंगा। इससे न्यारा मेरे धोरे कोई इलाज नहीं मेरा बेटा। ठीक सै बाबू। हाँ। करूंगा इन्हें एडजस्ट जब बनी तो, नहीं तो बाद में ताला लगाना सही। ठीक सै भाई, देख ले। ये बाकी जो भी करना है, तन्ने करना है, मेरे तै आस उम्मीद मत लाइए। ठीक सै बाबू। अरे, बचत का पैसा भी एक इनकम होया करे, ठीक सै। आदमी पैसा बचाए जा ना, अर ते एक दिन उसने पड़्या हा पा जा रहा। आज तन्ने पैसे की कीमत का बेरा पट गया होगा ना। बाबू, कीमत तो मन्ने आज भी बेरा है अर पहले भी बेरा थी, जब तो मन्ने जोड़ के धर राखे थे। तन्ने जोड़ के ना धर राखे थे, तन्ने जोड़न खातर दे राखे थे। अरे, अपने हाथ का पैसा होया करे, जो पैसा अपने हाथ में अर अपनी गोज में हो ना, वो अपना मान के चालिए। किसे तै उधार भी दे दिया ना, उधार का पैसा भी तेरा नहीं है, के बेरा अगला दे टाइम पे, ना दे टाइम पे। ठीक सै, अपने पैसे ने अपने हाथ गोचरी राखे। Our new कहा करे मेरे बेटे, बड्डे स्याणे ने एक बात कही है, गादड़ ने मारण चाले ना तो शेर के हथियार लेके चाले घर तै। समझ गया? ठीक सै बाबू, के करे जाई, वहाँ तो हो लिए। आवत है तेरे समझ में, समझ में तेरे भी नहीं आली है। बता भाई, कित तै ल्याऊं मैं इनकी खातर? बनवारी ने पेडा बो राख्या है भाई, पेडे पर तै तोड़ के 500-500 के भर के बैग पकड़ा दिया इनते। शर्म तो आंदी कोनी ना इनने, बूढ़े बाप ती किमे दिया करे, किमे लिया करे। तो बाबू, कौन सी बड्डी बात होगी? के हो गया? कोई गुनाह कर दिया के मैंने? ए बेटी, गुनाह ना करया तो और यो के है? अरे गुनाह ना है तो गलती तो सै। तेरे घर में पैसा की जरूरत कोन्या पड़ती के? इब राज ने चाहिए 3 लाख रुपये, इसने अपनी अकेडमी में लाने हैं। कित तै ल्याऊं मैं? फिर मन्ने सुपने आए थे अक इनने रुपये आ जाएंगे। ते फिर नू तो देखे, कम ते कम घर में खर्चे कितने हैं। यो छोरा रहा, यो भी देखा कल्याणा हो है, हर 10वें दिन इकी दवाइयां का खर्चा के ना होता। इब इसने 3 लाख रुपया की जरूरत आन पड़ी, मैं कित तै ल्याऊं बूढ़ा आदमी? तो बाबू, छोटी मोटी रकम तो धरी है मेरे धोरे, मन्ने सारा ही पत्ता साफ कोनी करया। ए मेरी बेटी, एक बात बताऊं, तेरा एक भी रुपया आड़े तै उड़े देण का फर्ज नहीं बनता है, ठीक सै? किसे तै बताई तन्ने, किसे के कानां घाली? आखिर मैं इस घर का मोजिज आदमी हूँ, हैं? सब तै बड्डा बडेरा आदमी हूँ मैं, तन्ने मेरे तै एक बार भी बूझी? बाबू, उनने उधारे लिए हैं, और टाइम पे उल्टे भी दे देंगे। ए जीजी, टाइम पे तो ये चाहिए, ले मांग ले उन धोरे। क्यां तै मांग लूं, जब उनका रुपया देण का टेम ए ना होया है? मेरा भाई 6 महीने का नाम लेके गया था, उसतै पहला ना ठोकूं मैं तो। अरे तो 6 महीने तो एकेडमी बंद हो लेगी। मेरे ऊपर है ना ज्यादा छो झाड़ने की जरूरत ना है। मेरे हाथ में लेन देन था तो मैं फैसले ले सकूं हूं। अब रुपये किसने देने हैं, कब देने हैं? अरे तो पटवारी लाग रही सै, हैं? मैं हूं इस घर का बड्डा, ठीक सै? मैं मुखिया आदमी हूं घर का, तमने तो मैं दुखिया बना के टेक दिया, हैं? तेरे भाई ने कहे कम तै कम एक बार फोन पे मेरे तै बूझ ले, घर ना आके एक बार मेरे तै अपनी बात बताओ, उसने क्या मची है, मैं उसने सोरा बताऊं, के बेरा रुपये देने की जरूरत भी ना पड़े और उसका काम भी चल जाए। जब मैंने हाँ कर दी, फिर मेरे भाई ने पूछण की के ले भाई, सुन ले, अगली तो मैंने के मैं लायक कोनी रही। आ घर में मौजूद आदमी है ना, बाबू सै, और उसतै बूझणा तेरा हिसाब बण्या था, और इसतै नहीं बूझा था तो मेरे तै कम तै कम बूझ सकै थी। मन्ने ना यो घर नाम कोन करवाया अपने भाई का, जो तम सारे मेरे सिर पे चढ़ रहे, पैसे दिए हैं, उल्टे आ जाएंगे। बेटी, यो घर भी नाम करा दे। तेरा भाई चारों हाथ पाया रहा, हैं? 6 फुट का सै, म्हारे राज तै तगड़ा रिश्ता, ऊंचा कुलंग, टांड का टांड, कमा के नहीं खा सकता वो? आए बेबे, राज तै बूझ के दे देती। तेरा तो इतना दुख हो रहा है, जुकर मैंने तेरे लोग की कमाई दे दी हो, मेरे आदमी की कमाई, चाहे मैं किमें करूं उसका। ए मेरी बेटी, मंदी बोल ले, हम बहरे कोन्या, ठीक सै? कानां में तै लिकड़न लाग रही है, देख इसने कती शर्म नहीं, कोई ओला ना, कोई पल्ला ना। अरे देनो तीर की तरियां देनो मारा है बातां ने मेरे, इसमें तै लिकड़ के इसमें तै जा है। या ही देखण लाग रह्या बाबू मैं, क्यूकर जबान चला रही है। मेरे कानां घणे दीदे काढण की जरूरत ना है, मन्ने तो दे दिए, एक बे सुणो चाहे 100 बे सुणो, और इब्बे मेरे भाई तन कोनी उल्टे देण ने, बात खत्म। बाबू, क्यों कलेश कर रहे हो इस बात पे? कलेश भी मैं कर रहा हूँ। अरे मैं तो चुपचाप पड़्या रहूं, अरे थारे दो टूक खाऊं बस। थारा किते न किते कोई ना कोई गाडा गिरडाता होगा, कोई काम मैं करता होगा मेरा बेटा। मैं कलेश करूं? कलेश तो वा करके चली गई भाई। हैं? न्यू तो वा सहज सहज यार म्हारे पायां तले की कत्ती काढ लेगी यार। न्यू एक एक चीज कर कर एक एक पैसा देगी और वा न्यू डगाएगी तो के मेरे धोरे रह जाएगा भाई? तो बाबू, भाभी ने कौन समझावे? भाभी ने तम समझाओ भाई, थारी भाभी सै। समझा ली, हाथ तै निकल लिया तो। हाथ तै के निकल गई? अरे तेरी घरआली सै, तेरा हाथ तले की सै, ठीक सै? मान जाते ठीक, ना तो साम दाम दंड भेद, क्यूकरे मना अपनी ने, ठीक सै? रैपटे मारने पड़े, रैपटे मार, लेकिन आज तै पाछे बात सुन ले भाई, इसके हाथ में तै ना इस घर के रथ की डोर ले ले उल्टी, नहीं तो यार ना ऊट मटीला कर देगी, इस घर का घेर बना देगी, गोबर खाण जोगे कर देगी सारे ने। बाबू, रही पीटण की बात, चाहे लुगाई ने पीट ल्यो, चाहे डांगर ने पीट ल्यो, बराबर सै। उरे खड़ी सुणूं मैं सारी। अरे बाबू के कहण लाग रहा है? घर की बागडोर इसके हाथ में दे दो। क्यों? किस नाम की? या कमावे कि इसका लोग कमावे है? ए बेबे, छो में मन्ने ना आवे, मन्ने ना चाहिए किमे भी, तेरा तू तेरे धोरे ही राख। ना, ना, मिलनी भी कोनी। कदे बाबू ने कह दी तू सुपने देख रही हो, तो तिजोरी की चाबी मेरे हाथ में आ जाएगी, कदे भी ना आण दूं। डट जा बेटी, डट जा, थोड़ा हम मंदी बोल ले, ठीक सै? मान लिया तू इसकी जेठानी है, मान लिया तू इस ओहदे में बड़ी है, उम्र में बड़ी होगी। बड़ी रहण की दे रखी है थमने। दे रखी है। या बोले कदे तेरे आगे? तू सारी बात इसने ताड़ ताड़ के खाऊ पाड़ू है तू, हैं? के बोले यार? बोलण जोगी सै कोनी। ये तेरे ते तो सुलखनी सै, इसके हाथ में अगर जे इस घर की चाबी हो ना, अर ते घर ना सुरग बना देती हंसती ते। या चीज जबान ते तो बोलदी है, पर कर ना दियो, या बता दी है बस मन्ने। बाबू, इसका बस चाले ना, तो म्हारे बाळां ने बेच दिया। मेरा भाई, मैं जानू हूँ। हाँ, ये बाबू वाले मन्ने बेचे होंगे। बाबू का तो आए कोनी है, बाबू का तो कद लिकड़न लाग रहा है। बाबू तो बालक सै ना ही भाई, देख कितनी बोला है, देख। तो इस कलेश में मेरा के फायदा है, नू तो बताओ, मेरा के बनेगा? भाई मन्ने नहीं बेरा भाई, तू देख कर तेरा जाना काम, मन्ने तो एक बात कह दी है, जो मेरा है और जो मन्ने अपना बाप मानता हो और तो मेरा यो फैसला है भाई, इस घर की चाबी ये छोटली बहू ने दे दे। मन्ने बेरा है, इन्हें हर एक चीज का बेरा है, कान, कायदा, समाज, लोक, लाज, सब क्या इन्हें जाना है यार। तो बाबू, मेरी बात सुनो, जे इसका हाथ में घर की चाबी दे दोगे, घर में रोज का कलेश रहेगा, वो क्या अच्छा है? अरे ते ईब कौन सा कसर सै मेरे बेटे, ईब कौन सा कसर सै? बाबू, वही खटास सै उसके मन में और मन पाट जाएंगे। बेबे, उसके मन में तो खटास ने देखांगे ना, और तो खटास के चक्कर में नाश हो लेगा। या तो हमने रोड के ऊपर लिया होगी, इससे बढ़िया कोई ना कोई फैसला लेना पड़ेगा भाई। मेरा फैसला सही हो, आगे थारी सलाह। बाबू, एक काम करो, थामे ले लो बागडोर अपना हाथ में। क्यों इसके सिर न और कलेश कराओ हो? इसके सिर पर तो पहले ही चढ़ी रहे। अरे मेरे हाथ में के बागडोर रहनी है यार, तम बालक सो, तमने घर चलाना है, मेरा के खर्चा है भाई? मैं तो सीधी सी बात सै भाई, खेत क्यार में जाया हूँ, अपना काम धाम करके उल्टा घर ना आ जाऊँ, बाहर भीतर जाना तमने पड़े है, तम देखो, तम संभालो। अरे मर्द माणस है, काम होया करे, जनानियां के हाथ में जानते हैं सत्यानाश है घर का। भाई, कलेश तो फिर भी होना है, मैं कमाऊंगा अर या लुटाओगी, अपना पैसा टोटा, कलेश तो होना ही है। कितना प्यार तै समझाऊं, बाबू वाली बात सै, या तो लाठी की ताण मानेगी। बेटी, बतेरी प्यार तै समझा के देख ली, ठीक सै। मार कुटाई तै घर बस्या करै के? भाई, तू भी ना बसता लागे मन्ने तो। के करूँ बता? कोई राह ही कोना छोड़ राख्या, करण नै के करां? कदे बुआ नै पकड़ा दे आपकी नै, कदे भाई नै पकड़ा दे है, कदे शॉपिंग में उड़ा दे है। अरे हम भी सां घर नै। अरे इसा सुथरा घर था यार, इसा सुथरा काम चल रहा था। दो बालक, दोनों ब्याह दिए, ठा दिए। अरे पोता हो गया। अरे इतनी सुथरी तेरी यार, अपणा रहो ना आराम तै ठाठ तै। या तो 5-6 महीना तै रही आराम तै, पाछे तो इसने भाई इसके तो सहज सहज सींग आण लाग लिए। अरे भी या तो भाई तो ठाण लाग लिए, सब कहे ना भाई, न्यू कत्ती काम चलेगा। बाबू, मन्ने ना बेरा, किमे न किमे राह घाल दे बस। भाई राह घाल रखा है, ठीक सै, सीधी बात सै, इसने तू समझा, ठीक है, तेरी मानेगी या, हमने जानती ना या शिट भी। इब तेरे मुंह के आगे देख ले, तन्ने किमे ना जाणे तो मन्ने के जाणेगी या? फिर मारे मुंह पर थप्पड़, तू है ना कि मैं, तब मैं के करूं भाई? ठीक सै बाबू, क्यों छो ठाओ? कोई बात ना बेटी, देखांगे, जिस करवट ऊठ बैठेगा देखी जाएगी। कोई बात ना, तू अपना कर ले काम। ठीक सै बाबू, बस। रहण दे बाबू। ए बेटी, तेरा नाम किसने लिया है? क्यां नै हमने लेणा है? के तन्ने कर दिया? तेरा तो कोई कसूर भी कोनी बेटी। या न्यू कह है, अक इस खातर ना कहियो, घर का सारा या संभाल लेगी, नहीं इसका जीणा मुश्किल कर देगी, थाम तो लिकड़ जाओ बाहर। इसने कौन सा कही सै? तो मेरी बात सुण बाबू, अर के करेगी लेण देण का? या अकेडमी जागी हो बंद, अर फिर क्यां का रुपया आओगा इस धोरै, अर कित उड़ा लेगी? या बात तो इसने बता, इसने समझा भाई। या इतने गुलछर्रे रे, या रोज की रोज भाई, या सिंगरी मिंगरी, ये डोरे काढे तीजां में रही है, कितना में रही है रुपये। ये चाट चाट के रोज की रोज कटोरियां में, दाल में, साग में दो दो चम्मच मारे चीकने की, कितना में रही है। ये सारी तेरे काम धंधे तै आवे, तेरा काम धंधा बंद हो गया ना, इनके गलूरे सूख जाएंगे। मांग मांग खाओगी, बेरा पाट जाएगा। इनके थोबड़ां पर के माखी रपटे है, इतना चिकना हो रहा है सबके। कोई बात ना भाई, जा, तू भी जा। ठीक सै, कितनी बार तू मेरी गेल्या दांत बजाओगा? फिर देखूंगा इसका भाई काम आओगा, कौन काम आओगा। भाई देख लिए, मन्ने तो कह दिया, मांग के देख लिए बाबू, बजरंग तै जे रुपये दे देते। मन्ने तो लागती कोन्या है, जिस हिसाब तै बोले थी उस हिसाब तै लागे है, मन्ने तो धकार गया भाई। कोई बात ना बाबू, दिमाग पे टेंशन मत लो। टेंशन क्यों हो रही है बेटा? तू एक काम कर, तू तो जा लोट, एक बार मैं जा आऊं बेटा, एक बार काट जाऊं मैं। होक्का पी के बाबू, रजत की छुट्टी का टाइम हो रहा है, रजत ने भी ले आइए। हाँ, ठीक सै, मैं ले आऊंगा, तू इतने लोट ले, इनकी गेल्या मार मार के रोक के मेरा तो अलग हो। ठीक है बाबू। लोट जा, लोट, आके लोट जा, हाँ? लोट जा, ले। लोट जा। आया मैं घंटा, आया बेटा। ठीक सै बाबू। समझा? मैंने बोल दिया, बाबू इसे घर में रहेगा तो रहेगा। ठीक सै, जब बाबू इस घर में रहे ना, तो मैं ना रहूं। अपने बाबू ने राख फिर इस घर में, मैं ना रहूं 1% भी। और रजत ने भी गेले लेके जाऊंगी। शकल भी के देख लो थाम छोरे की। अरे के बावली बात करी तू? ठीक है बात करूं हूं मैं। इब थारे तो इसे तरीके तै